जहाँ में है इबरत के हर सू नमूने, जहाँ में है इबरत के हर सू नमूने, मगर तुझको अंधा किया रंगो बोने। अभी गौर से भी ये देखा है तो, अभी गौर से भी ये देखा है तो, जो मामूर थे वो महल अब है सूने। जगह जी लगाने की दुनिया नहीं है, ये इबरत की जा है तमाशा नहीं। मिले खाक में अहल शाह कैसे कैसे, मकी हो गई ला मका कैसे कैसे, वे नामवर बे निशा कैसे कैसे, का गई आसमां कैसे कैसे। जगह जी लगाने की दुनिया नहीं है, ये इबरत की जा है तमाशा। अजल ने न किसरा ही छोड़ा न दारा, अजल ने न किसरा ही छोड़ा न दारा, इसी से सिकंदर सफातिह बिहारा। हर एक लेके क्या क्या न हसरत से दारा, हर एक लेके क्या क्या न हसरत से दारा, रह गया सब यूं ही टाट सारा। जगह जी लगाने की दुनिया नहीं है, ये इबरत की जा है तमाशा। यहाँ हर खुशी है मुबद्दल बसद गम, यहाँ हर खुशी है मुबद्दल बसद गम। यहाँ शादियाती वही अब है मातम, हर तरफ इनक़िलाबात आलम, ये सब हर तरफ इनक़िलाबात आती ही है, तग़य्युर है हर दम। जगह जी लगाने की दुनिया नहीं है, ये इबरत की जा है तमाशा ने। तुझे पहले बचपन में बरसों खिलाया, तुझे पहले बचपन में बरसों खिलाया, जवानी ने फिर तुझको मजनू बनाया। बुढ़ापे ने फिर आके क्या क्या सताया, बुढ़ापे ने फिर आके क्या क्या जल तेरा कर देगी बिल्कुल सफाया। जगह जी लगाने की दुनिया नहीं है, ये इबरत की जा है तमाशा नहीं है। यही तुझको दुन है रहू सबसे बाला, यही तुझको दुन है रहू सबसे बाला, हो जीनत निराली हो पेशन निराला। जिया करता है क्या यूं ही मरने वाला, क्या करता है क्या यूं ही मरने वाला, तुझे हुस्न ज़ाहिर ने धोखे में डाला। जगह जी लगाने की दुनिया नहीं है, ये इबरत की जा है तमाशा नहीं है। मनो दगता सो अगवीने ची यो इंसान दहगा कफन अगर कतले कीगी पा अगी के अगर खाउरे अगर अडू की चिदन दहगे न राविस्तले कीगी दाद इंसान द दुनिया अगर साथ ते बदग मिन्स के बदे दुनिया की इंसान अगर गुरूर तकब्बुर और गुनाहोना द अल्लाह ना फरमानियानी अगर शुरू की और द कज़ेख पल चिदन अगर हीर की हालांकि दत चिदन अगर दरा कबर अगहुम आवाज़ुना कई हदीस शरीफ के राजे द इंसान कबर रोजाना दत आवाज़ कई चे ए इंसान अकल तराजे द दलत के अगर तैयारे होका दलत चिदन अगर राणा रावला दजान सरा दलत चिदन अगर जान सरा तैयारे होका तैयार चिदन अगर आशा या मन बि दुनियाहु इश्तगिली मुद्दगर्रुहु व तूलुल अमली। ए प दुनिया के मशगुल इंसाना, ए प दुनिया के अगर गर्क और मशगुल इंसाना मुद्दगर्रुहु व तूलुल अमली। द दी दुनिया धोखा और ददी उम्मीदुना अगडीर उगदरी दग दुनिया बता धोखो के अगव साथी चे ए इंसाना दा कार चिदन अग कवल गवाड़ी दा कार अग कवल गवाड़ी धोखे ददी अगा डीर दी ददी उम्मीदुना अग जियादती। नबी सलाम द सहाबो सर नास्ते और यो दायरे चिदन अग उस्तला बे यो करख अग उस्तला द हगी दायरे ने बाहर त चिदन अग बोतलला दर सहाबो ने तपोस कई दा चिदन अग मा सो उस्तल सहाबा फरमाई जवाब वर के अल्लाह और दा रसूल खपो हेगी। नबी सलाम तो इरशाद फरमायो दा दायरा दाद इंसान अजल और दग करख चिदन बाहर तती होतली दाद इंसान उम्मीदुन दी न ए इंसान अस्ता उम्मीदुन अगजियाते मुद्दगर्रुहु व तूलुल अमली ददी दुनिया धोखा और ददी उम्मीदुना अग उगददी अगजियाते। अवलम यज़ल फी गफलतिन हत्ता वफी मिन्हुल अजले। आया ए इंसाना पदग गफलत के पदे के हमेशा चिदेन अग प्रोतये तरदी चिता ना साप चिदेन अगस्ता अजल्ला वरसेगे ना सापता दस्ता अग मर्ग चिदेन अग राशि। अवलम यज़ल फी गफलतिन हत्ता वफी मिन्हुल अजले दग अजल चिदेन अग बताता ना साप अग राशि। वल मौत याती बगततन वल कब्र सुंदूकुल अमली। मौत द इंतहाई ना साप चिदेन अग इंसान ता अग राजी कब्र सुंदूकुल अमली दग कबर दाद इंसान द अमाल अग सुंदखते ची इंसान पदगी के अग दफन केगे द तबसरा हगा कार केगे हगा चिदन अगा द हगी द दर अमाल मुताबिक चिदन अग द दसरा मामला अग की। इस्बिर अला अहवालिहा ला मौत इल्ला बिल अजली, ला मौत इल्ला बिल अजली द दे पदगी हालात बांदे अग सबर चिदन अग वका दग मर्ग चिदन हगा आवाज कई अनल मौत अल्लज़ी उफर्रिकु बैन अल अखी वल अखवात।
الاخوات زه هغه مریم چې د رور او د خور په منځ کې د رونو او د خویندو په منځ کې هغه جدایي راولم انا الموت الذي افرق بین الزوج والزوجه زه خو هغه مریم چې د ښځې او د خاوند په منځ کې هغه جدایي راولم انا الموت الذي بین البنات والامهات زه خو هغه مریم چې هغه د لور او د مور په منځ کې هغه جدایي راولم انا الموت الذي افرق بین كل حبیب زه خو هغه مریم چې زه د هر دوست او د ملګري په منځ کې هغه جدایي راولم انا الموت الذي اخرب الديار زه هغه مریم چې کورونه هغه ورانومه کورونه هغه ویران کومه انا الموت الذي اخرب الديار واعمر القبور زه هغه مریم چې کورونه ورانومه او قبرستان چې دین هغه آبادوم انا الموت الذي اطلبكم وادرككم ولو كنتم في بروج مشيده زه خو هغه مریم چې تاسو پسې هغه در لګېدلی یم په تاسو پسې در پسې یم او زه به تاسو چې دین هغه لاندې هم کم اگر که تاسو په مضبوطو قلاګانو کې هغه بند ولې نه یې ناست زه به چې دین هغه تاسو لاندې کم نو د دغه مرګ نه هغه هېڅ تېښت چې دین هغه نشته دی که انسان ډېرې منډې ووهي که انسان په ډېر ځان بند قلاګانو کې شیشو کې هغه بند کې خو د دغه مرګ نه چې دین هغه تېښته نشته دی هر کله چې د مرګ نه هغه تېښته نشته دی پکار ده چې د دې لپاره موږ هغه تیاری وکړو د دې لپاره تیاری کوونکی انسان دا په ټول انسانیت کې د ټولو نه هغه هوښیار خلک دي نبی علیه السلام پسې یو څو نوجوانان صحابه راغلل ای د الله رسوله په خلکو کې د ټولو نه هوښیارترین خلک هغه څوک دي نبی علیه السلام ورته جواب ورکوي هوښیار خلک هغه دي چې هغه مرګ هر وخت هغه یاد ساتي او د دې مرګ دپاره هغه تیاری کوي اولئک الاکیاس دغه خلک هغه هوښیار خلک دي ذهبوا بشرف الدنیا وکرامة الاخره دغه خلکو د دنیا او د آخرت دواړو چې دی نه هغه عزتونه د ځان سره ویوړل دغه خلک چې دی نه هغه هوښیار خلک دي دغه هوښیار خلک دا چې دی نه هغه خلک دي چې مرګ هغه هر وخت چې دی نه هغه یاد ساتي حضرت عمر رضی الله عنه فرمای کفا بالموت واعظا یا عمر ای عمره ستا دپاره نصیحت کوونکی مرګ چې دی هغه کافی دی بل نصیحت کوونکی د ستا ضرورت هغه نشته دی دغه مرګ چې کله یاد ساتي ډېر نو انسان د آخرت د دغه مرګ دپاره هغه تیاری چې دی نه هغه هم کولی کیشي حضرت ابوبکر صدیق رضی الله عنه فرمایي ام بیوتک الدنیا فواسعة هر چې ستاسو د دنیا کورونه دي دا خو ډېر پراخه دي ډېر لوی لوی کورونه تاسو چې دی نه هغه جوړ کړل فلیت قبرک بعد الموت یتسع کاش چې د مرګ نه پس ستا دا قبر دا چې دی نه هغه هم فراخه شولی نو دا به په څه فراخېږي دا به په نیک اعمال چې دی نه هغه فراخېږي دا د ګناهونو نه په ځان ساتلو سره دغه قبر دغه آخرت د هغې زندګۍ هغه به زموږ د خوشحالیو چې دی نه هغه جوړېږي حضرت عثمان رضی الله عنه چې به کله د قبر خواته راتلو نو ډېر به یې ژړي چا تې تپوس وکړه حضرت تاسو ولې دومره ډېر ژاړئ هغه ورته وایي دا قبر دا د آخرت د مراحلو نه اولنۍ مرحله ده که چا دا قبر چې دی نه هغه دا خو یا د جنت د باغونو نه یو باغ دی یا د جهنم د کندونو چې دی نه هغه یو کنده ده که څوک به دغه ځای کې کامیاب شو مخې ته چې دی نه هغه هم کامیاب دی نو دغه ډېر خطرناک ځای دی د دې لپاره چې دی نه هغه تیاری پکار دی دغه تیاری هغه به زمونږ داسې وي چې مونږ ته مرګ هغه هر وخت یاد وي چې مونږ ته مرګ یاد وي د دې لپاره به مونږ تیاری کوو تیاری به داسې کوو چې مونږ به نیک اعمال کوو مونږ به د ګناهونو نه هغه ځان ساتو که بالفرض د انساني تقاضې مطابق زمونږ نه ګناه وشي مونږ به د هغې نه چې دی نه هغه توبه وباسو دغه به چې دی نه هغه زمونږ ډیوټۍ دنیا ته الله پاک مونږ رالیږلې هم د دې لپاره یو افحسبتم انما خلقناکم عبثا وانکم الینا لا ترجعون آیا تاسو ګمان لرئ تاسو چې دی نه د دغې غلط فهمۍ کې پرېته یې چې تاسو الله پاک هغه عبث او په زول چې دی نه هغه پیدا کړی نه په زول چې دی نه هغه نه پیدا کړی مونږ الله پاک د خپل عبادت لپاره هغه پیدا کړی یو چې مونږ عبادت وکړو د نافرمانۍ نه هغه ځان وساتو الله پاک دې د عمل کولو توفیق